पापा जानो तारो ए बेरा नु दादी के कपाल दुखात रहे। तब दवाई ना भइल हा? दवाई भइल हा। हम औरी मम्मी दादी के लिया के गई रहनी हाजा हॉस्पिटल में। अच्छा ठीक बा। पापा जानो तारो दादी नु डॉक्टर साहब से कहत रही कि ए डॉक्टर साहब हम अपना कपार के दर्द से परेशान हो गई बानी। दिन भर घामा में कटनी कइला से हमारा कपार में दर्द उखड़ गई बा। ऐसन दवाई दी कि हमार दर्द ठीक हो जाओ। अच्छा तब दवाई ठीक देले बड़न नु? दवाई तो ठीक है देले बारा, बाकी मम्मी नु काम बिगाड़ देली हा। जहाँ जाली तहाँ चल चिन्हवा देवेली। का भइल रे? अभी बता दे भाई। तोर मम्मी का कइलसिया? मम्मी नु डॉक्टर साहब से एगो बात कहली हा। का कहली हा? मम्मी कहली हा कि ए डॉक्टर साहब बुढ़िया झूठ बोलतिया। कटनी कइला से एकर कपार नइखे दुखात। ई दिन भर हमरा से झगड़ा करत रहेले। दिन भर नरेटा फाड़ के चिल्लाले। चिल्लाइला के मारे करे कपार दुखाता है डॉक्टर साहब। और मम्मी कहली है कि रौरा सुई दवाई कइला से एकर कपार ठीक ना होई है डॉक्टर साहब। तब कैसे ठीक होई? इहे बतिया तो डॉक्टर साहब कहला हन। तब तोर मम्मी का कइलसिया? मम्मी कहली है कि ये डॉक्टर साहब बुढ़िया के एगो गुंग होखे वाला सुई दे दी। ई गुंग हो जाई त नाई बोली ना एकर कपार दुखाई।